अले बसा जेमा तब ना भारी दुष्ट मग काय केलं काय मग छाडी चाली असती गलो जे सात किलो ए काल रात्री कोणची जाणीच कौन है चिरा ମୋ ନାଗରେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲ ସଖୀ सात किलो ସତରେ ଲୋ କହିବି ସଖୀ ଶୁଣିବ हाँ ତାହେଲେ ଶୁଣ ସଖୀ କହୁଛି कोहला ଶୁଭ ସପନ କଲି ଦର୍ଶନ ଶୁଭ ସପନ କଲି ଦର୍ଶନ ସଖୀ ଶୁଣଲ तार प्रेमरे मान महत सबु गलालो सपन कली दर्शना सपन कली दर्शना सुनलो तार प्रेमरे मान महत सबु गलालो तार प्रेमरे मान महत सबु गलालो दिसी न खगारा निज आखिल जीवा किशोरा मम मोठा परे जे चुमना निज आखि दिल से गिरा मम मोठा दिसी न खगारा निज आखिल जीवा किशोरा मम मोठा परे जे चुमना निज आखि दिल से गिरा भारी रटिया ना करसी भारी रटिया ना करसी तार प्रेमरे मान महत सबु गलालो तार प्रेमरे मान महत सबु गलालो अले बच्चा जेमा सतरे लो काय राती स्वप्न झायची मते कहबा कि लाज मारची परा सात किलो सतरे सखी ए सुनिबा कि चाहिबनी कोहला
ସଖୀ ହଁ ପ୍ରଥମେ କଣ ହେଇଛି ଜାଣିଛ? କଣ ହେଇছিল? ମୁଁ ତ ଶୋଇଥିଲି। ହଁ ଶୋଇଥିବା ସମୟରେ ଜଣେ ସୁନ୍ଦର ଯୁବକ ଆସି ମୋ ପଲଙ୍କ ଉପରେ ବସିଥିଲେ। ସତ କିଲୋ? ସତରେ ଲୋ। ତାପରେ ତାପରେ କଣ କିଲୋ? ସେ ମୋ ହାତକୁ ଧରି ହାତରେ ଗୋଟେ ଚୁମ୍ବନ ଦେଲେ। ସତ କିଲୋ? ସତରେ ଲୋ। ତାପରେ ତାପରେ ମୁଁ ଆଗକୁ କହିପାରିବି ତ ଲାଜ ମାଡୁଛି। ସତ କିଲୋ? ତାପରେ ସତରେ ସଖୀ। ଆଲେ ଯେ ମା ସଖୀ ତାପରେ କଣ ହେଇଛି ଆମେ ଜାଣିଛୁ ର? ତମେ ଜାଣିଛ? ଆଚ୍ଛା କହିଲ ଶୁଣି। ତାହେଲେ ଶୁଣ। ଆଉ ଜାଣିଛ? ଆଉ ପୁଣି କଣ ଯେ? କଣ? ନ କହିଲି କେମିତି ଜାଣିବି ସଖୀ? ସତ କିଲୋ? ସତରେ ଲୋ। ସଜନା ମୂଲା ପାତାର ତୁମେ ମାଝେ ଆମର ତୁମେ କଥା ସଦାର ବର ସଜନା ମୂଲା ପାତାର ତୁମେ ମାଝେ ଆମର ତୁମେ କଥା ସଦାର ବର ସତରେ
ଆଲୋ ହଁ ସତରେ କଣ ମୋ ସ୍ୱପ୍ନ ରାଜା ଆସି ମୋ ମନକୁ ଚୋରି କରି ନେଇଯିବେ? ହାଲୋ ଏ ସଖୀ ଯେ ମା ସତରେ କଣ ସେ ଭ୍ରମର ଆସି এই ফুল রস শোষি নেই ଯିବେ? ହାଲୋ ସଖୀ ଯେ ମା ସତରେ ଲୋ, ଯଦି ସେ ସ୍ୱପ୍ନ ସତ ହୁଏ ମୁଁ ତ ନିଜକୁ ଧନ୍ୟ ମନେ କରିବି। ହେଲେ ସଖୀ କଣ ହେଇଛି ଜାଣିଛ? କଣ? ଦେଖୁନ ସମୟ ଢଳି ଢଳି ଆସିଲାଣି, ଚାଲ ଆମ ଉଆସକୁ ଫେରି ଯିବା ଲୋ। ସତେକିର ଜୀବନ ନାଇଁ ଯେ ନାଇଲୋ ନାଇଁ ଜୀବନି ନା ଏ ବରଷା ରାଣୀ ସଖୀ ଯେ ମା ଇଏ ତ ଶୁଣୁନି, ତା ମନ ଆଉ କୁଆଡେ ଅଛି। ହାଲୋ हे बरसा रानी भारी चतुरी मो श्रावणी मधुर मोर कथा मन सखी जीवन हेले हब बदना मोरा कथा मन सखी जीवन हेले हब बदना मोरा कथा मन सखी जीवन हेले हब बदना मोरा कथा मन सखी जीवन हेले हब बदना हेला गोधुली जमिया पिता है बेटी छरिया देखी दिले देवे गाली अति जीवन की रजनी चलो दीवार सजनी न सखी जारी सुड़ले संजले उठी जीवा आमे जीवने मोरा कथा मन सखी जीवन हेले हब बदना मोरा कथा मन सखी जीवन हेले हब बदना मोरा कथा मन सखी जीवन हेले हब बदना अले सखी
ସତରେ ଲୋ ଝିଅ ପିଲାମାନେ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟ ପରେ ବାହାରେ ରହିବା ଉଚିତ ନୁହଁ। ହ୍ୟାଲୋ ତମେ ତ ଜାଣୁଛ ହଁ ଏଇ ସଂସାର କେତେ ବଦଳି ଗଲାଣି। ଘରୁ ପାଦ ନ କାଢୁନୁ ବିପଦ ଘଟି ଯାଉଛି। ହ୍ୟାଲୋ ତମେ ତ ଦେଖୁ ସଖୀ ସନ୍ଧ୍ୟା ହବାକୁ ଆସିଲାଣି। ଏଇ ସେପଟେ ମୋ ପିତା ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରିଥିବି। ହଁ। ଚାଲ ମ ଆମେ ଶୀଘ୍ର ଚଳିଯିବା। ତାହେଲେ ଯିବାଲୋ। ମୁଁ ନାଗେଶ୍ୱର ନାଗୁଆ। ମୁଁ ତାକୁ ଥରେ ଚୋଟ ମାରିଲି। ମୋ ବିଷ ଜଲାଟା ଭୟଙ୍କର ହେଇଯାଏ। ବାସ୍ ମୁଁ ଠିକ ସମୟରେ ଠିକ ଜାଗାରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ବୋଧେ। ଆଲେ ସଖୀ ଯେ ମା ସେନାପତି ଏମିତି ଅବେଲେ କଣ ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି? ଯାଅ ସଖୀ ଟିକେ ପଚାରି ବୁଝି ଆସ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ, ଆମେ ବୁଝିକି ଆସୁଛୁ। ସେନାପତି ସେନାପତି ବସ୍ ଏତେ ରାତ୍ରରେ ଆସିବା କାରଣ କଣ? ଆଇଲୋ ଆବେ ଏ ବଜାର ଭିତରେ ତମର ଏ କିପରି ବ୍ରହ୍ମଜ୍ଞାନ? ତମର ଏମିତି ଭାବିବାଟା ବି ତ ସ୍ୱାଭାବିକ। ଆପଣ କଣ କହିଲେ? ଆମେ କିଛି ବି ବୁଝିପାରିଲୁ ନାହିଁ। ବୁଝିବ କେମିତି? ବୁଝିବରେ ମୋର ସହଚରୀ ବୃନ୍ଦ ନିଶ୍ଚୟ ବୁଝିବ। କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ପୁଣି କଣ? ତମର ଏମିତି ଠିକ ସମୟ ଆସିଲେ ତମେ ସବୁ କିଛି ପ୍ରାଞ୍ଜଳ ଭାବରେ ବୁଝିଯିବ। ସବୁ କିଛି ପ୍ରାଞ୍ଜଳ ଭାବରେ ବୁଝିଯିବ। ସେନାପତି ଆ ଆପଣଙ୍କର କଣ କହିବାର ଅଛି ଶୀଘ୍ର କୁହନ୍ତୁ। କହିବି କହିବି ମୋର ରୂପରାଇଜର ରାଜକୁମାରୀ ନିଶ୍ଚୟ କହିବି। କିନ୍ତୁ ପୁଣି କଣ? ତମ ସହିତରେ ଏକାନ୍ତରେ ମୁଁ ଦୁଇ ପଦ କଥା ହେବା ପାଇଁ ଚାହେଁ। ଏଣୁ ତମର ଏଇ ସହଚାରୀ ବୃନ୍ଦକୁ ଦୟାକରି ଟିକିଏ ବାହାରେ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ କହ। ବାସ୍ ତାପରେ ଯାଇ ତମକୁ ସବୁ କିଛି ପ୍ରାଞ୍ଜଳ ଭାବରେ କହିଦେବି। ଆଲେ ସଖୀ ଯେ ମା ମୋ ସହିତ ସେନାପତି ଏକାନ୍ତରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ହ୍ୟାଲୋ ତମେ ଚାରିଜଣ ବାହାରେ ଯାଇ ଅପେକ୍ଷା କରିବ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ, ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବ। ଠିକ ଅଛି ସଖୀ। ହ୍ୟାଲୋ
सेनापति ହଁ मो सखी माने वर्तमान एठी चली जाइछन्ती आपनकर कोन कहबा छै शीघ्र कहंतु ଯଦି ତମେ କିଛି ଖରାପ ନ ଭାବ ତାହେଲେ ମୁଁ ତମକୁ ଗୋଟାଏ କଥା କହିବି ଲୋ କଥା मते ओटे कथा कहबी ତାହେଲେ ଶୁଣଲ ରାଜକୁମାରୀ କୁହନ୍ତୁ, ମଣିକର୍ଣ୍ଣିକା ମୁଁ ତମକୁ मते ହଁ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ଭଲ कोन कहबे ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ ରାଜକୁମାରୀ ମଣିକର୍ଣ୍ଣିକା ମୁଁ ତମକୁ ବାହା ହେବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଚାହେଁ सेनापति ହଁ ए आपण कोन कहजंती मु जमा किछि बुझी पारनी ଏଇନା ସେନାକୁ ସେନାପତି କଣଟା କହିଲା ଯେ ରାଜକୁମାରୀ ମଣିକର୍ଣ୍ଣିକା ଏଇନା ବି ଅବୁଝା ହେଇ ଗଲା मु बुझी पारुनी ए कथा ए राजकुमारी मणिकर्णिका मु बुझी पारुनी ए कथा ए कोन तुमे कहूछ नहीं सतरे सेनापति आपण कोन कहते मु जमा बुझी पारनी नहीं दिवस रे सेनापति तुमे दिवस रे सेनापति तुमे सपन बोधे देखुछ नाइस दिवस रे सेनापति तुमे सपन बोधे देखुछ नहीं राजकुमारी मणिकर्णिका लगे सेनाको सेनापतिता बसरे सत्य देखले रसा रसा बस पद्म चुमी पारे की भमरा पद्माची बेपारी बनाई सही खबर डाको तापरे तापरे कौन तक बोली बकीती बसरा तो कौन कहता जरा से खबर बड़ी करने का इनके सेनाको सेनापति किछ पद्म चुमी पारे की भमरा तक बोली बकीती बसरा तुमी बामन होई की पारी नाइस तुमी बामन होई की पारी चंद्रमा को हाथ मारुछ दिवसर सेनापति तुमे दिवसर सेनापति तुमे सपन बोधे देखुछ दिवसर सेनापति तुमे सपन बोधे देखुछ नहीं लो मो प्रथम को भल्लो पाउची भल्लो आशा आशा को बस हाय हाय रे तो चेहरा सोई दउने मते सेई राती सारा सेनापति जेमिति जेमिति राजकुमारी मणिकर्णिका एंदके सेनाको सेनापतिटा दिवसरे सप्ताह देखिला जेते बेल सेनापति तमे जानि रखला कथा मु जने होची राजकुमारी ओ आ तमे जने होछ मो राज्यर चाकर नाइ आहा तमे जने होछ मो राज्यर पोस्ता कुकुर अब्बा साली सेनापति तमे जानि रखला कथा तमे जने होछ मो राज्यर ऐसा क्या कुकुर अब्बा साली हराम जाती राजकुमारी मणिकर्णिका ए राजकुमारी मणिकर्णिका तो इज्जत तक मते जड़ा जड़ी देखी नहीं सेनापति ए राजकुमारी मणिकर्णिका तमर तो सुंदर चेहरा ना वो अक्षरे के देखो नाइट सही रही चलती सेनापति बहुत समय अबे जाग तोरी ओई काछिया
ପଚର ଚଟାପ ସାକୁକୁରା ପଚ କେମିତି କାମୁରି କାମୁରି ଖାଇଲା କରିବ ଆସ वासव राजकुमारी मणिकर्णिका अबे रस पिताश्री कोडी में रखे पिताश्री पिताश्री कोडी में रखे तो मोरी घर रही मोर जगह सिसरे मोर छियाना इज्जत नेबा को चाहछु लज्जा रे मुखर तोहरा महाराज वापर के तुरी सबर आछे बटा ठीक खडाली काहे किला वापर तो भविष्य दरबार भाभी ससुर हेबा को जाऊ छते जाओ चुप कर शैतान मोरी आई जगह मोरी घर रही सिसरे मोर छिया से तो खेलो खेलछु नाइस दाई महाराज नाई मणि प्रतीश्वर राजा सत्यव्रत सब करे इच्छार सेनापतिटा कौन बड़ी बड़ी कथा कहब नाई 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 कहब ठीक सही दिन कहब जो दिन आपण प्रेम को बाधा देवा सृष्टि करेंगे ठीक सही दिन लगे सैन्य सेनापतिटा निश्चय चुप करने शैतान अरे तोरा चलो मो पोसा कुकुरा कहू छु बड़ी मां कथा रे नाई महाराज नहीं अरे तोरा चलो मो पोसा कुकुरा कहू छु बड़ी मां कथा रे मोर घरे रही ओ आई जखाई तेनु मते बड़ कथा रे अरे मंद प्रभु जानी जानी हो जाए बुद्धि रे अरे मंद प्रभु
देखी सेनापति कर रखिथिली तते मुहिरे वीरपण देखी सेनापति कर रखिथिली तते मुहिरे मो आई ठकाई मो घरे रह तेलु मते बड़ व्यथारे अरे मंद प्रभुति रक्षा नहीं जिया तो हरि रे अरे मंद प्रभुति महामंत्री महाराज अंतरिक्ष ये मूर्ख शैतान सेनापति को बंद गृह में भर्ती कर दिया चले ठीक अच्छे महाराज सेनापति महाशय आपण हेउछन्ते राज्यर रक्षक आ रक्षक जो काम करछन्ते ना मते लाज मानुछि छे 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 राजा को तो से पाइजे जत बेले मो निश्चय अपने को बंधन करबी हां हां मो बंधन करबी नहीं सड़ा मंत्री नहीं छड़ दे बोलछे छड़ में सड़ा मंत्री व्हाट सोला गोटाए सामान्य मंत्रीटा है छुट्टी आसी चुना के सैन्य सेनापति को बंदी करबा पाई बस तोर मध्य मन रखिबा उचित तो जो मस्त करे जो मंत्री पगड़ीटा पिंधि छो तो शरीर जो निश्वास प्रश्वास जीवा आसवा करुचे एनाके सैन्य सेनापति जदि तो जेटा को सबदिन पाई बंद कर दे ताहले तो काहा को बंद करबे बेसला मते वेर तो सुसवशेष कर भाव तो कौटा करबा उचित ओ कौटा करबा वो अनुचित नहीं सेनापति नहीं मते मते क्षमा कर सेनापति मते क्षमा करता तू ये सला मंत्री नम कथा रे तो शीघ्र परिवर्तन हो जीवो ए चित्ता धाड़ा मन थला तथापि ठीक अछि अवश्य मंत्री सेनापति मुतते जीवन मारी न दई ए जो मुतते छाड़ी दौचे बेसरा मंत्री रे मूर्ख सामान्य मंत्री रे बोलरे प्रकार छु चल थकते छे तारे मो सहित चित कर देख तो कोन अवस्था कर छु मो युद्ध करबा पूର୍ବरो एलके सैन्य सेनापति आपण को सही पुराण पृष्ठा को नहीं जीवा को चाहे आपण करो बस मन छिबो चिचक चिचक महाराज चिचक बाहुबल जमिति विराट राजा समिति एनाके सैन्य सेनापति विराट रहिता वाजिर मणिपुर अधिश्वर राजा सत्यव्रत कौन कछु राजा सत्यव्रत जतबले युद्धर आह्वान करछन्ते एनाके सैन्य सेनापति ताको सादरे स्वागत जणाई देला तारे टेरी काहे के बस उठाओ तो राजा सत्यव्रत उठाओ
রাজা সত্যব্রত এইনে বেশ বুঝি পারিথিব এটাকে সন্ন্যাসী সেনাপতির শক্তিটা কেতে তথাপি মনে রাখ କେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମ ପ୍ରେମକୁ ଏମିତି ବାଧା ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିବ ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତ ତୋତେ କେବେ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦବିନିରେ ରାଜା ସତ୍ୟବ୍ରତ रे मूर्ख सेनापति मो घर रही मो ऐसा कहीं शिष्य मो झीर सर्वनाश करने को चाहूँ ना तू जदि मत कही तो କଣ କହିଥାନ୍ତି ताहले मु तते ହଁ राजा ନାଇସ୍ धन ଆହା संपत्ति सब किछि अर्पण करी मो झकरे कि मो अन्याय जकितानंत कहतांती ରାଜା ସତ୍ୟବ୍ରତ এই যে তো কথা ଶଇଲା ହେଲେ ଏଇଠୁ ଆରମ୍ଭ ହବ ଏ ନାଗେଶ୍ୱର ସେନାପତିର ଭିନ୍ନ ଏକ ଇତିହାସ ଅବେଶଳା ମନ୍ତ୍ରୀ सेनापति ରାଜା ମସ୍ତକରେ ଯୋଉ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁକୁଟଟା ଝୁଲୁଛି ରାଜା ମସ୍ତକରୁ ସାଇ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁକୁଟଟା କାଢି ଆଣି नहीं ମୋ ମସ୍ତକରେ ଝୁଲେଇ ଦେବେ मत मत तू जोई दो निर्धारण करके दो मो स्वर्ण मुकुट मत दे पाइबे सेनापति बस एने तुला जको स्वर्ण मुकुट ना এই ରାଜମୁକୁଟକୁ ପାଇବାକୁ ହେଲେ ମୋତେ କିଛି ଯେ ତପସ୍ୟା କରିବାକୁ ପଡ଼ିଥିଲା ହେଲେ ଆଜି এই ରାଜମୁକୁଟଟା ମୋ ହାତ ମୁଠାକୁ ଚାଲି ଆସିଛି ମାନେ ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ରାଜା ସତ୍ୟବ୍ରତ ମୁଁ ବହୁତ ଖୁସି सेनापति काहे केमिति अन्याय अत्याचार करूछ तमे कोन खोली जाउछ ନାଇଁ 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 मो पिता तुम केमिति अबेला को साहाय्य करतिले तमे कोन खोली जाउछ से टिम्पुडी आउ टिकी चढ़ई गप ओ जेते बेले टिम्पुडी पानी में फस जाउतिला से टिकी चढ़ई ताको पत्ता साजरे बंचई दिला राजकुमारी मरी करने का तम बापा राजा सत्यव्रतटा मोर से अंधारिया कोठरी भितरे सबुदिन पाए बंदी है गला बस बंदी है
ଏମିତି ଭାଗ୍ୟ କାହାର ଥାଏ ପଥର ଝିଅ ଅଲଗା ହୁଏ ଏମିତି ଭାଗ୍ୟ କାହାର ଥାଏ ପଥର ଝିଅ ଅଲଗା ହୁଏ ରାଜକୁମାରୀ ମଣିକର୍ଣ୍ଣିକା ଏଠାରେ ମୋର କିଛି ବି ଭୁଲ ନାହିଁ ଏନାକେ ସୈନ୍ୟକୁ ସେନାପତି କେବେ ଚାହିଁ ନଥିଲା ତମର ଏଇ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ଏନାକେ ସୈନ୍ୟକୁ ସେନାପତି କେବେ ଚାହିଁ ନଥିଲା ତମର ଏଇ ସ୍ଥାବର ଅସ୍ଥାବର ସମ୍ପତ୍ତି ଏନାକେ ସୈନ୍ୟକୁ ସେନାପତି ଚାହିଁଥିଲା ଖାଲି ତମର ସେଇ ସୁନ୍ଦର ରୂପ ଯୌବନ କଣ କରିବି ତବେ ବାପ ଝିଅ ବିଷିବ ପ୍ରେମକୁ ଏମିତି ଭାବରେ ଗୋଇଠା ଉପରେ ଗୋଇଠା ମାରିଦେଲ ଯେ ଏନାକେ ସୈନ୍ୟକୁ ସେନାପତିଟା ବଞ୍ଚିଛି ସତ ହେଲେ ସେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଛଟପଟ ହଉଛି ମନେ ରଖ ଏଇ ଦେବ ଚାଲି ଯାଉଛି ପୁଣି ଆସିବି ସେଇଦିନ ଆସିବି ଯୋଉଦିନ ତମ ମୁଣ୍ଡରେ ଥିବ ନାଲି ଓଢ଼ଣୀ ତମ ମଥାରେ ଥିବ ନାଲି ସୁନ୍ଦର ଆସୁଛି ଆସୁଛି ରାଜକୁମାରୀ ମଣିକର୍ଣ୍ଣିକା ଆସୁଛି